శ్రీ సుబ్రహ్మణ్యేశ్వర సోమినేనుమహ సుబ్రహ్మణ్య స్వామి యొక్క ఈ స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల అడ్డంకులను అధిగమించడానికి అత్యంత శక్తివంతమైన ఇది ఈ స్తోత్రం చదివిన వారికి ఎటువంటి కార్యం తలపెట్టినా విజయం వరిస్తుంది జ్ఞానాన్ని బుద్ధిని శక్తిని కూడా అందిస్తుంది మరియు శత్రుబాధలు రుణబాధలు తొలగిపోతాయి భక్తితో నమ్మకంతో ఈ స్తోత్రాన్ని పఠించిన వారికి ఏ కార్యం తలపెట్టినా స్వామి అనుగ్రహం తప్పకుండా కలుగుతుంది సుబ్రహ్మణ్య స్వామి యొక్క అనుగ్రహం మీకు ఎల్లప్పుడూ ఉండాలని కోరుకుంటూ ఈ స్తోత్రం నారదాది దేవయోగి బృంద హృన్ని కేతనం బర్హివర్యవాహమిందు శేఖరే స్తనందనం బట్టలో కరోగ దుఃఖ పాప సంగ భంజన भावयामि सिन्धुतीरवासिनम् षडाननम् तारकारिमिन्द्रमुख्यदिव बृन्दवन्दितम् चन्द्रचन्दनादिशीतलाङ्कमात्मभावितम् यक्षसिद्धकिन्नरादिमुख्यदिव्यपूजितम् भावयामि सिन्धुतीरवासिनम् षडान चम्पकाब्जमालती सुमातिमाल्यभूषितम् दिव्यषट्किरीटहारकुण्डलाध्यलं कृतम् कुङ्कुमादियुक्तदिव्यगन्धपङ्कलीपितम् भावयामि सिन्धुतीरवासिनं षडाननम् श्रिता किलेष्टलोक रक्षणाय राग्रिपम् शक्तिपाणिमच्युतेन्द्र शिष्टलोकचिन्तिता दसिद्धिदानलोलुपम् वीरबाहुपूर्वकोटिवीरसङ्गसौक्यदम् शूरपद्ममुख्यलक्षकोटिशूरमुक्तिदम् इन्द्रपूर्वदेवसङ्गसिद्धनित्यसौख्यदम् भावयामि सिन्धुतीरवासिनं षिडा जम्बवैरिकामिनी मनोरथाभिपूरकम् कुम्भसम्भवाय सर्वधर्मसारदायकम् तम्बवाभिपोतमम्भिकेयमाशु सिद्धिदम् भावयामि सिन्धुतीरवासिनं षडाननम् पूर्णचन्द्रबिम्बकोटितुल्यवक्त्र पङ्कजम् वर्णनीय स्वर्णवर्णघात्रमुग्रसिद्धलोकसिक्षकम्, स्वर्णवर्णघात्रमुग्रसिद्धलोकशिक्षकम् भावयामि सिन्धुतीरवासिनं षडाननम् सर्वधर्मदानकर्म पूर्वपुण्यसिद्धिधम् सर्वशत्रुसङ्गभङ्गदक्षमिन्द्रजापतिम् भावयामि सिन्धुतीरवासिनम् षडाननम् इति श्रीशङ्करभगवतः कृतौ శ్రీ షణ్ముఖ స్తోత్రం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి